आदिलक्ष्मि नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी। यशो देहि धनं देहि सर्वकामांश्च देहि मे। सन्तानलक्ष्मि नमस्तेस्तु पुत्रपौत्रप्रदायिनी। पुत्रान् देहि धनं देहि सर्वकामांश्च देहि मे। विद्यालक्ष्मि नमस्तेस्तु ब्रह्मविद्यास्वरूपिणी। विद्यां देहि कलां देहि सर्वकामांश्च देहि मे। धनलक्ष्मि नमस्तेस्तु सर्वदारिद्र्यनाशिनी। धनं देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। धान्यलक्ष्मि नमस्तेस्तु सर्वाभरणभूषिते। धान्यं देहि धनं देहि सर्वकामांश्च देहि मे। मेधालक्ष्मि नमस्तेस्तु कलिकल्मषनाशिनी। प्रज्ञां देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। गजलक्ष्मि नमस्तेस्तु सर्वदेवस्वरूपिणी। अश्वांश्च गोकुलं देहि सर्वकामांश्च देहि मे। वीरलक्ष्मि नमस्तेस्तु पराशक्तिस्वरूपिणी। वीर्यं देहि बलं देहि सर्वकामांश्च देहि मे। जयलक्ष्मि नमस्तेस्तु सर्वकार्यजयप्रदे। जयं देहि शुभं देहि सर्वकामांश्च देहि मे। भाग्यलक्ष्मि नमस्तेस्तु सौमाङ्गल्यविवर्धिनी। भाग्यं देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। कीर्तिलक्ष्मि नमस्तेस्तु विष्णुवक्षस्थलस्थिते। कीर्तिं देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। आरोग्यलक्ष्मि नमस्तेस्तु सर्वरोगनिवारिणी। आयुर्देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। सिद्धलक्ष्मि नमस्तेस्तु सर्वसिद्धिप्रदायिनी। सिद्धिं देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। सौन्दर्यलक्ष्मि नमस्तेस्तु सर्वालङ्कारशोभिते। रूपं देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। साम्राज्यलक्ष्मि नमस्तेस्तु भुक्तिमुक्तिप्रदायिनी। मोक्षं देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। मङ्गले मङ्गलाधारे माङ्गल्ये मङ्गलप्रदे। मङ्गलार्धं मङ्गलेशी माङ्गल्यं देहि मे सदा। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्धसाधिके। शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तुते। शुभं भवतु कल्याणी आयुरारोग्यसम्पदाम्। मम शत्रुविनाशाय दीपलक्ष्मी नमोऽस्तुते। इति श्रीमहालक्ष्मीस्तुति सम्पूर्णम्।
नमः श्रियै लोकधात्र्यै ब्रह्ममात्रे नमो नमः। नमस्ते पद्मनेत्रायै पद्ममुख्यै नमो नमः। प्रसन्नमुखपद्मायै पद्मकान्त्यै नमो नमः। नमो बिल्ववनस्थायै विष्णुपत्न्यै नमो नमः। विचित्रक्षौमधारिण्यै पृथुशोण्यै नमो नमः। पक्वबिल्वफलापीनतुङ्गस्तन्यै नमो नमः। सुरक्तपद्मपत्राभकरपादतले शुभे सुरत्नाङ्गदकेयूरकाञ्चीनूपुरशोभिते यक्षकर्दमसंलिप्त सर्वाङ्गे कटकोज्ज्वले माङ्गल्याभरणैश्चित्रैर्मुक्ताहारैर्विभूषिते ताटङ्कैरवतंसैश्च शोभमानमुखाम्बुजे पद्महस्ते नमस्तुभ्यं प्रसीद हरिवल्लभे। ऋग्यजुस्सामरूपायै विद्यायै ते नमो नमः। प्रसीदास्मान् कृपादृष्टिपातैरालोकयाब्दिजे ये दृष्टास्ते त्वया ब्रह्मरुद्रेन्द्रत्वं समाप्नुयुः। इति श्रीवराहपुराणे श्रीलक्ष्मीस्तुतिर्नाम महालक्ष्मीचतुर्विंशतिनामस्तोत्रम् सम्पूर्णम्। नमः कल्याणदे देवी नमोऽस्तु हरिवल्लभे। नमो भक्तिप्रिये देवी लक्ष्मी देवी नमोऽस्तु ते। नमो मायागृहीताङ्गी नमोऽस्तु हरिवल्लभे। सर्वेश्वरि नमस्तुभ्यं लक्ष्मी देवी नमोऽस्तु ते। महामाये विष्णुधर्मपत्नी रूपे हरिप्रिये वाञ्छादात्री सुरेशानी लक्ष्मी देवी नमोऽस्तु ते। उद्यद्भानुसहस्राभे नयनत्रयभूषिते रत्नाधारे सुरेशानी लक्ष्मी देवी नमोऽस्तु ते। विचित्रवसने देवी भवदुःखविनाशिनी कुचभारनते देवी लक्ष्मी देवी नमोऽस्तु ते। साधकाभीष्टदे देवी अन्नदानरते नघे विष्णुआनन्दप्रदे मातर्लक्ष्मी देवी नमोऽस्तु ते। षट्कोणपद्ममध्यस्थे षडङ्गयुवतीमये ब्रह्माण्यादिस्वरूपे च लक्ष्मी देवी नमोऽस्तु ते। देवी त्वं चन्द्रवदने सर्वसाम्राज्यदायिनी सर्वानन्दकरे देवी लक्ष्मी देवी नमोऽस्तु ते। पूजाकाले पठेद्यस्तु स्तोत्रमेतत् समाहितः तस्य गेहे स्थिरा लक्ष्मीर्जायते नात्र संशयः। इति श्रीत्रैलोक्यमङ्गलं नाम श्रीलक्ष्मीस्तोत्रं सम्पूर्णम्। మా వీడియోలు చూస్తూ మమ్మల్ని ఆదరిస్తున్న ప్రేక్షకులందరికీ మా ధన్యవాదములు. మరిన్ని దేవతా స్తోత్రాలు, ఆధ్యాత్మిక విశేషాల కోసం తప్పకుండా మా ఛానల్ని సబ్స్క్రైబ్ చేసుకోండి. వీడియో నచ్చితే లైక్ చేయండి. ఇంకా ఏమైనా స్తోత్రాలు మా ఛానల్ ద్వారా వినాలి అనుకుంటే కామెంట్ రూపంలో తెలియజేయండి.